नमस्कार, जय जय सियाराम, जय भोजपुरिया समाज। तो अब आज सवेरे जब सूत के जगनी है ना, तो एगो गंवई बात मन पड़ गई आ उ बात जब जब मन पड़ेला ना, इतना हंसी आवेला। ई बुझी कि सत्य घटना है, ई हमारी गाँव के है। तब अब सवेरे से वो हंसी कई बेर, मतलब कि अब बुझी नहाए गई है, तब वो हंसी, मतलब वो बार बार जब जब काटे न काहे वो एक दो दिन से घटना बहुत मन पड़ता। आ जब जब मन पड़ता इतना हंसी आवता। भइल ई न कि हमारे गाँव के एक जना पंडित जी बाने, वो मुंबई में रहे न, बम्बई में। तो हम जानते नहीं कि 30-35 बरस पहले के बात यह। वो मेरा बुझते बानी लइकाई में बियाह हो जा, तो बम्बई कमा, तबे तबे से बम्बई कमा। तो बियाह भइल बा उनके हमारी गांव से, बुझी कि 3-4 गांव छोड़ के, मैंने 4-5 किलोमीटर पर भइल बा उनके बियाह। तो मान ली कि अब पहले बियाह होके फिर गौना होके, तो गौना की बात फिर दोंगा होके। तो हम जानते नहीं कि उनके बियाह हो गई, गौना हो गई, डोंगा हो गई। ओकरी बाद वो फिर मैंने बम्बई में रहने गई ने गाँव में। अब गाँव में गई ने, तो अब लोग कहले बाबू अब गाँव डोंगा की बात तारा पहले बेर ससुरारी जाए के बा, तो तनी अब आइल बा बम्बई से, तो जा घूम जाव। बेचारू कहने की ठीक बा। अब बुझी कि उनके जौन संगतिया रहने कुल गाँव में, कहने कुल कि बाबा तू कौन केहू देखा गाँव में कहीं लगे नया साइकिल बा, तो 2-4 गो संगतिया मिल के नया साइकिल मैंने गाँव में खोजाइल ह कि नया साइकिल के कई लगे बा। तो ओहू में सबसे नया कौन बा, तो एगो नया साइकिल मतलब मिलल ह। लेकिन अब भइल कि बाबा ससुरारी जाता है तो साइकिल खुदे चलावत गई ठीक नइखे न। तो एगो साइकिल चलनिहार भी चाही, तो एगो लंथ टाइप के बा लइका, अब बहनों बा। तो मने तो उ का भइल, उ तैयार हो गई, कहल कि ए बाबा के हम लेके यहाँ के ससुरारी जाइब। अब बुझिए कि बाबा का भइल कि नहैने धोने हम मस्त एकदम साबुन उबुन लगा के मल के आ नहैले वहैले के बाद हल्का भोजन कहीं लगभग हम जानते हैं 10-10:30 बजे दिन के बात ही है। अब बुझिए कि साइकिलों से आधा घंटा लगी उनकी ससुरारी जात। अब भइल ई कि साइकिल के पूछ पाछ के उ लइका जो उनके उनके संगे जाए वाला रहे, पूछ पाछ के हो कहलस कि ए बाबा एगो काम करी। हम कहते रौदा चलाओ चली आ रौड़ी ससुरारी वाला गांव में जब पहुँचे के होई न, तो बहर में हम फिर चलावे लागब। तो रौड़ी ससुरारी के लोग तो ये जानी ना कि हम चलावत आइल बानी। तो पंडित जी मान गई ना। हाँ, आ का भइल कि पंडित जी ना नया तौली कीन के लेके गई ना बम्बई से। अब जब गांव की बहरा पहुँचे न ससुरारी की, तो कहने कि बाबू अब तू साइकिल चलाव। आ पीछे कैरियर पर उ गमछा, मोटका गमछा रहे महाराज, ओकर 2-3 तह कह के ऊपर ध के वही पर बैठ गए नहीं है यहाँ का पंडित जी। अब पहुँचल लोग, मतलब जब पंडित जी की ससुरारी तो 11 बजत रहे। अब बुझी कि काम धाम के दिन रहे, घर है एको मर्दाना नहीं। हाँ, मेहरारू घर में बानी कुल एगो दूगो मैंने पतोही टाइप के, उ जो मतलब बुझते भाई ना गांव में कुछ ऐसा महिला होनी कुल जो घूंघट में रहे निकुल, या मैंने घर के ना जो असोरा में नहीं जावे निकुल, मतलब दुगहा क्रॉस नहीं करे निकुल। तभी भइल ई कि फिर भी का भइल कि एगो खटिया, निम्मन मजगर खटिया असोरा में बिछावल गईल। ऊपर घर में से कुल नया दर्री, नया चद्दर, नया सिरहानी मैंने तकिया ले आके बिछौना उछौना कुल वहीं घूंघट काढ़ी के। ओकरी बाद पहुना बैठनी है, बुझनी पहुना बैठनी है। आ एगो लइका के दौड़ौना कुल की जइबे खेते में से बाबूजी के चाहे भैया के काका के बुला के ले आ। अब एन्ने का भइल, अब चूँकि नया नया गईल रहनी यहाँ के पहले बेर ससुरारी, तो अब बुझी कि अब जानते बानी कि दोगहा की बाद असोरा की बाद दोगहा होला। आ असोरा दोगहा में जो मतलब कि एगो गांव में जानते बानी कि दरवाज़ा रहेला बड़हन, वो दरवाज़ा पर पर्दा लटकल रहे। तो अब उ न घरवा के मौगी न अंदरवा से पकौड़ी, हलुआ, चाय, मतलब नया नया चीज़ बना के ले आके दें कुल। आ जवन ये पंडित जी के लगे संगे लइकवा गई रहे, उ कहल करे ए काहे के बनाओ तनी सब, हम यहाँ खा पी के आइल बनी सब। फिर भी का भइल, ओकरी बाद खीर पूड़ी मतलब खीर पूड़ी मतलब जाउर बुझे ना, जाउर पूड़ी बनल ह, सब्जी बनल ह। तो फिर लइका बार बार कहे ना कि काहे के बनाओ तनी सब। आ खुदे ना जब आवे कोनो मतलब कि छोट लइका ले के देके जाना, तो गप गप खुदे खाइल करे। अब ई पहुना चुकी रहनी यहाँ का जाते खाई नहीं। आ बैठल रहनी तरना के वहाँ। आ यहाँ के ऋषियों बोले कि सारे खाता खुद है, आ कहलो करता कि नहीं चाहिए काहे के ले आवत सब है। तो घर में के मौगिन कुल लागी कि सब ई पहुने खाता नहीं, काहे कि वहाँ का जो दूसरा बाबू बानी वहाँ का तो मना करता नहीं।
अब भइल कि ठीक बा खीर जाउर पूरी बनल है आ ई लोग दबावल लोग दून जाने दबावल होने के बाद उन्हें से चलल हलो। तो जब गांव की बहरा आइल लोग तो बुझी कि एगो नहरी बा हमारी गांव से नहरी मैंने गइल बा उन्हें बहुत पुरान नहरी है हमरो मन पड़ता बहुत पुरान है। हम मैंने जब से पैदा भइल बानी या होश संभल बानी तब से उ नहरी हम देखा तानी। तो भइल ई कि पंडित जी जब गांव के बाहर आ गए लोग दुए ना तो पंडित जी अंदरे अंदर अब रीस तो रोका नहीं काहे कि रीस बदला सारे हमारे ससुराल ये पूरा ससुरारी के लोग कही कि बबुआ बहुत खडक्कर बा इतना खाता घर से खाना खा के आइल रहल तब वो बार बार पकौड़ी हलुआ जाउर पूरी सब दबौले बा। तब बुझी ना कि अंदर अंदर बबुआ के बहुत रीस बढ़ल है। तो भइल ई कि जब वो आ गई एगो नहरी नहरी बा मैंने गाँव के बाहर जब नहरी पर चढ़ गई लोग तो जौन पंडित जी रहने तो कहने वो लइकवा से जौन साइकिले चलावत रहे बबनुआ अब थक गए लोग दे अब हम साइकिल चलाई दे ते पीछे बैठी जो बुझी कि बैठा लाना हम जानते नहीं हमारे गांव के बगल में सीधा में बा सीधा में कि सोझे जब नहरी पर अने न तो खूब तेज साइकिलिया क के पंडित जी ऋषि में खूब तेज साइकिलिया क के अपने कूद गई ने आ साइकिलिया ढकेल देना वो बेरा बुझी ना हमारा मन पड़ता न उ नहरिया के किनारवा ना वन विभाग वो बेरा बहुत पौधा लगावे ना तो जो न अरे उतवा नहीं था ना वो रेगिस्तानवा में होला कांटवा वाला पौधवा तो वह नहरी के दोनों ओर उ लागल रहे उ कांट अब बुझी कि निक रहे महाराज हम नहरी ओरी पर जाएंगे ना तो कब गोरी जाऊ कांट में बहुत कांट रहे पता नहीं चले कांट बा। अब बुझी कि पंडित जी ऋषि में अपने कूद के जब साइकिल ढकेलने हाँ तो बेचारा उ लइका वही कांटे उटे में गिर गए दो तीन जगह मतलब कि एक तो खून लागल बहे ठेहुना या आई का कहल जाला कि छिला उला गई 8-10 गो कांटा जगह जगह गड़ गई या मने कि निक घाव लागल रहे लइका के लेकिन तबो ओकरा अंदर हंसी आवे काहे कि वो बुझत रहे कि बाबा बाने तनी गुस्सा में। तब वो लइका ई बाबा का कहना है कि सीधा में कि सोझी नहरी पर साइकिल ढकेल के गरियावत करने की सारे अब साइकिल लेके आइए बाबा चलता ना पैदल है आ कई वो पैदल धरिया के अपनी घर चलिए ने ई का कैलस कि धीरे धीरे हाथ हो धोलस या एक आधो कांटा जौन गरल रहे निकलस आ निकलने के बाद का कैलस कि साइकिल उठौलस या जकर गांव में साइकिल रहे ओके लाके देहलस या गांव में सबसे ई बात अब बतौलस तो हमारी गांव में बुझी ना अब ले बाती का चर्चा होला आ जब जब जरा बात मन पड़ेला इतना हंसी आवेला ना महाराज। तो ई रहल गांव के बात। तो ऐसा ना बहुत चुलबुल खिस्सा बा गांव जवार के। तो अब आज की खिस्सा के हम विराम देते नहीं फिर मिलल जाई एगो छोटा सा ब्रेक के बाद तब तक खातिर नमस्कार बा।